रेडी। बोल भारत माता की जय। बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, यही है आरज़ू। Happy birthday to you, Ganga. Happy birthday to you, Ganga. Happy birthday to you, Ganga. Happy birthday to One, two, three. ओ हीरो, ओ हीरो, हाँ। इधर चालू हो गया है। हो गया क्या? ठीक है, चलो। One, two, three, start. आजा, आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आजा, आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आ पिरित के रंग म तोला मैं सिंगार के, ओ, रख लेवं गोरी तोला जीव म डार के, रख लेवं गोरी तोला जीव म डार के। अच्छा बेटा, बहुत बढ़िया सर, एक नंबर। बिन देखे जी नइ भरे। आहो। ये कइसे जादू करे, पल में हंसाए रे, पल में रोवाए रे, जुर्मी ते ये का करे। डीजे सारंगा। डीजे सारंगा। पल में हंसाए रे, पल में रोवाए रे, जुर्मी ते ये का करे। ओकर बाद का करे? मोहनी नजर मा भरे, मन गोरी तैं मोहि डारे। बरसा के रूप रंग ले अमृत मया के दीवाना तैं मोला करे। बरसा के रूप रंग ले अमृत मया के दीवाना तैं मोला करे। अब झन मोला, मोला तरसा ना तैं। दिदिन किनाक दिन, दिदिन किनाक दिन, दिदिन किनाक दिन। अब झन गोरी मोला तरसा ना तैं। खनका के चूड़ी कंगना तैं, खनका के चूड़ी कंगना तैं, छनकाबे झन तैं पैरी, ओ छनकाबे झन तैं पैरी, दीवाना तोर मर जाही ना, दीवाना तोर मर जाही ना, दीवाना तोर मर जाही ना। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के यो रुद्रा ब्लॉग मा। अउ आज हेबे हमर ओमी भैया के बर्थडे का दिन। मोर बर्थडे नहीं संगी हो, जे मोबाइल पकड़े, जेकर यूट्यूब चैनल हे। हाँ। जो रुद्रा ब्लॉग। जो यो रुद्रा ब्लॉग। आज संगवारी हो, आज हरे मोर बर्थडे, अउ आज के दिन आप मन मोला बहुत ज्यादा विश करे हो, अउ माफी चाहत हूँ मैं यहाँ पर्सनल मैसेज करके तो thank you आप मन ला बोले हो, लेकिन मैं कोई ला मेंशन बैक मैं नहीं कर पात हूँ, पूछ सर काबर? हाँ, काबर की अब स्टार आदमी भाई, पूरा छत्तीसगढ़ से तोर पास बर्थडे विशेस आत हे। नहीं सर, ऐसे नहीं है। यहाँ नेटवर्क बहुत ज्यादा कम है बे, यहाँ ना नेट बिल्कुल भी चलत नहीं है सर। ओकर वजह से ना मैं कोई ला मेंशन बैक नहीं दे पात हूँ, तो ओकर लिए माफी चाहत हूँ मैं। और बहुत बहुत धन्यवाद करता हूँ जो मन ह मोर आज बर्थडे के दिन इतने स्पेशल बनाइस हे बे, और बहुत विश करिस हे, सब झन मया दुलार आशीर्वाद दिस हे बे, बहुत अच्छा लगिस हे सर मोला आज। अब आज हमर ओमी भैया हमर साथ में हवे, अउ दो चार शब्द घलो बोलही हमर ओमी भैया ह। ये हरे अंशु, अंशु, यो रुद्र ब्लॉग बोल दे अंशु। यो रुद्र ब्लॉग बोल दे। बात ऐसे तो, हमन ह नवा रायपुर में अउ हुस्न पहाड़ों का, ओ साहिबा, हुस्न पहाड़ों का। अउ का कहते रे? ओ तिला महू ला नहीं आए। ऐसे यहाँ मौसम जादू का। त मोर रुद्रा भाई के बर्थडे हे। जुग जुग जिया सुललनवा। अउ का कथे ते करे हे जागे हो। संगवारी हो, हमन ह नवा रायपुर में, नवा रायपुर नहीं, ये बोरिया खुर्द हे। हाँ, हाँ। तो कल अमलेश के मूवी के प्रीमियर, ओकरे बर हमन सकलाहन, संघरा जाबो देखे बर, ताकि प्रीमियर बर तो सब सीट मन फ्री रथे। तो अगर कोनो जाके पोगरा ली ओकर ले अच्छा हमन पोगराबो इसे हमन ना सुबह ले 4 बजे चल देबो कदे, है नी? 4 बजे चल देबो हमन। तभे तो पहली ले हमर मन बर सीट मिली सर, नहीं तो कहाँ मिली सीट हमन ला? तो सीट ले हो जाबो। सीट ले हो जाबो का, सीट नहीं मिली तो साले खड़े खड़े देखे लाग जी कदे, है नी? हाँ, तो आज मोर बर्थडे हे, वो भैया मन ह सुबह सुबह मस्त विश करिस हे मोला, सुबह ले उठे हूँ। अउ का कथे, आज कहाँ कहाँ जाबो आप मन ला दिखाहूँ आज मैं ह, अउ का का होथे आज मोर बर्थडे के दिन म। ज्यादा उतना तो खास नहीं हो सके का देख ले, काबर कि खास काबर नहीं होही तोर बर्थडे? अमलेश सर हेबे तो थोड़े से मूवी के प्रमोशन में बिजी हाबन, सबो झन साथ में रहबो तो उतना ध्यान नहीं दे पाबो, लेकिन कहाँ कहाँ जाबो आप मन ला जरूर दिखाबो। जरूर दिखाबो, सर? कोशिश करबो, कोशिश करबो। बने रहो हमर मन साथ व्लॉग में। व्लॉग में वो गाना वाना सुनाते रहबो। हाँ। है नी सर? आज मोर व्लॉग के दिन हा गाना में निकलही पूरा। पूरा, पूरा। है नी सर? मतलब मैं हा गाना सुनहूँ अउ आप मन ला, मोर संगवारी मन ला भी गाना सुनवाहूँ, हमर ओमी भैया के मुखारविंद ले। मुखारविंद ले। बस सोना मुंह से। आज के दिन पूरा हमर व्लॉग हा पूरा गाना में भरही कदे, है नी सर? ठीक, तो बने रहो यो रुद्रा व्लॉग में। तो बहुत दिन बाद व्लॉग भी लावत हूँ, ओकर बर मैं माफी चाहत हूँ। अउ अलवा जलवा यहू व्लॉग ला बनात हूँ, एला देखो अउ शेयर वेयर मस्त करो यार, यो रुद्रा व्लॉग। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हम मन आ चुके हैं, लेकिन रुद्रा हमन ला बताए नहीं। बताइए जी, कति आता? देख, कितना हीरो दिखत हे हमर भाई यार। तो संगवारी हो, अभी रुद्रा भाई के केक कटत हे अंदर में। आप सब्बो झन चलो, आप सब्बो झन मैं दिखात हूँ और बस देखत रहो। ए, साइलेंट रहो, मैं सभा संबोधित करत हूँ। अरे, बच्चे, कृपया बच्चे को गोदी में ले लें। आज के इस पावन अवसर पर, पावन अवसर पर मैं ओमी स्टाइलो सभा को संबोधित करते हुए हमारे बीच स्वतंत्रता दिवस की 76वीं वर्षगांठ पर हमारे बीच उपस्थित करिया रंग के जनक श्री श्री 1008 श्री चित्रसेन उर्फ रुद्रा राजपूत को ध्वजारोहण के लिए आमंत्रित करता हूँ। समर्थन करो ना, ताली बजाओ। जय। हाँ, इसी बीच हमारे बीच उपस्थित ज्ञानेश कौंसल बहुत दूर से आए हुए हैं। दो शब्द मैं चाहूंगा कि वो आज के सभा को संबोधित करें। ज्ञानेश कौंसल। ले सर। ज्ञानेश कौंसल। ज्ञानेश कौंसल, आपको। ज्ञानेश कौंसल, ले। पब्लिक दुन माचे हो कहाँ? हाँ, बुलाना रे। बुलाओ ना। बुलाना सब जन। बाकी पब्लिक तो होगे जी, बाकी होगे जाए तो एक मिनट की। चलो। जी, जी, जी। कैमरामैन, जल्दी फोकस करो। बिल्कुल, 7:55 पे राष्ट्र का। बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, यही है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. आसमां ले मैं ढूंढ लाए हौं, तारा में एक चांद छुपाए हौं। परी हस या परी के रानी तैं, तोला पाके दुनिया भुलाए हौं। हाँ, कोई हमारे बीच उपस्थित। धन्यवाद बहुत बहुत। ए, वो गाड़ी चाबी ला तो रे। शंकर भाई, गाड़ी चाबी दे देना भाई। ले लो, कोई कोई कुछ कुछ बोलो ना, तब हम बोलते ये अमलेश बोलिए, अमलेश बोलिए। इनका नाम है पूरे छत्तीसगढ़ में जिनका बोलबाला भैरा काका के नाम से चलता है। हम चाहेंगे आज की सभा को संबोधित करते हुए वो दो अपशब्द रुद्रा के बारे में कहें। हमारे छत्तीसगढ़ के पावन धरा में और बर्थडे के पावन अवसर में हमला यहाँ न्योता देहे बर बहुत बहुत धन्यवाद। हमन तो खुद नांगर वांगर फांदत रहेन भाई, धान वान बेंचत रहेन, लेकिन पानी बिगाड़ दिस। तो हम सोचेन केक वेक खाए बर मिल जाही कि तो आ गेन। अउ मैं तो भाई ला कुछ दे नहीं सकों, गरीब हवों। फिर भी मोर तरफ से 51 रुपया और 3.25 काठा धान। बोलिए उनके जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। इतना कहकर मैं अपना स्थान ग्रहण करता हूँ। ताली बजाओ, ताली, ताली, ताली बजाओ। ओ सजना, ए सजना, ओ सजना। तो संगवारी हो, आप मन जैसे कि देखे हो कि हमन ह बना चुके हन रुद्रा भाई के मुंह बहुत धो रहे हैं। मुंह धो यार, थोड़ा अच्छा नहीं दिखत रहिस। ऐसे का? हाँ। तो थोड़ा मजा इससे नहीं है। मजा बढ़िया। लेकिन भाई पहले जैसे मजा नहीं ऐसे कदे। आप मन ला याद होही, आप मन अगर शुरू से ये चैनल में बने हो तो पता होही। जेन पिछला वीडियो प्रैंक हुआ था जो। मेन डाल दे। ज्ञान, हाँ, डिस्क्रिप्शन में डलाही वो हा। हाँ। और बात ऐसे रहिस हे गा कि ए टाइम फ्री नहीं रहेन, अब्बड़ घूमत घामत रहेन, तेकर बहुत बिजी है यार आजकल। हाँ। अब ज्ञानेश रहथे तब मजा आथे प्रैंक करे बर, है नहीं? अउ मैं आ गया हूँ, मतलब ब्लॉग में दिखबे। लास्ट बात ये है, इंस्टाग्राम में बहुत ज्यादा मोला विश करे हे और बहुत मया दुलार करे हे मोर भाई मन, मोर संगवारी मन हा। और वो मतलब मैं ज्यादा रिप्लाई नहीं कर पाया हूँ, तो ओकर लिए मैं माफी चाहत हूँ। काबर मैं जहाँ हूँ वहाँ थोड़ा सा नेटवर्क के बहुत ज्यादा इशू रियल में मैं खुद आऊँ ना तो अभी नेटवर्क चलते नहीं है। नहीं, ओकर वजह से ज्यादा रिप्लाई नहीं कर पाया हूँ, मेंशन बैक नहीं कर पाया हूँ, रिप्लाई करे हूँ। अउ जेला नहीं करे हूँ, तेला बाद में वो कर दूँ मैं, हाँ। बाकी सब कोई केक खा के देख ना ढलंग गए हे। कैसे लगिस केक खा के धर में ना एतिया? एतिया भाई। केक खास कैसे लगिस? छिट्टा रहिस हे। कुणाल भाई, ये तो तोर केक ला छिट्टा रहिस हे कहिस का? अच्छा, कुणाल, कौन कुणाल तीर ले लात रहे तुमन भी? दोस्त है ना यहाँ। फ्री में दे रहिस तबे ला है। नहीं बे, दुकान से ला हूँ बे। ये कौन टूरा है? इधर मुंह हटा, मुंह हटा। भाई, मिस you. ए यार। गाना वाना सुनाबो के कह रहे हैं जाने, लेकिन ना एती तेती हो गए, तेकर सेती आधा व्लॉग ला नहीं बना हन, सीधा हमन यहाँ पहुंचे। बाकी आप मन ना एकर बाद के दूसरा व्लॉग में देखू ना, जेन धूम पिक्चर देखे जाबो ते वाले में। पिक्चर देखे वाला में तो कहीं रही धमाल। धमाल, डीजे में नाचबो, डीजे में। बैगन। तहलका मचा देंगे, तहलका। बैगन, बैगन, बैगन। लेकिन ठीक ठाक रहिस नहीं। हाँ, ये तो गरीब आदमी। नहीं, एकदम मस्त रहिस केक तो। मोला केक नहीं मिलिस, अच्छा रहिस हे। भाई, पता है, पता है। केक नहीं खवाए हमन ला पूरा। क्या है ना, आप मन देखे हो, मोला केक खवा, देखे हो, पैसा नहीं आ रहा है कभी नहीं। मोर जाए, मैं आगू माहू ना। तोर चैनल है तो तोर भाई के पीछू में रहा। हमर धर्मेंद्र भाई के चैनल है, धर्मेंद्र भाई। बहुत मेहनत करके भाई आईफोन गिफ्ट करे हो। और मोर भाई बहुत सोच रहिस कि मैं रुद्र भाई ला ओकर बर्थडे में चश्मा मैं लाहूं, लेकिन फोन के तमे करे हो, पर फोन मोरे है। चलो, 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 ये मैं बिल्कुल कर लेता हूँ। एक चीज मैं बता भाई, मैं एकदम रियल बतात हूँ, मैं सच्ची बोलूँ, भाई से बहुत प्यार है मोला। और हाँ ना, अबे यार, बात करन दो भाई, थोड़ा इमोशनल वाले चीज है। अच्छा, तो मैं भी दिल की बात। जब से हमन जुड़े हैं ना, करीबन हमन ला, नहीं, रियल बात है, करीबन हमन ला लगभग के साल हो गए होही रे? 3-4 साल हो गए। 3-4 साल हो गए हमन साथ में हवन। तो मैं है ना, इतना चाहत हूँ एला कि मोर बर्थडे में भले मन कुछ दे या ना दे, मोला कोई फर्क नहीं पड़े, लेकिन ए भाई ला मैं ना, अरे मार नहीं है भाई, रुक ना यार, मोर बता तो ले। प्रैंक होने वाला है। ए भाई मैं ना मोटा वाले चैन दे हूँ अभी, मैं अपन डाले दे हूँ, ज्यादा नहीं लगे, 4000 के। अरे जब ले टूरा ला चैन दे ना, ये चैन के नींद नहीं सुत सके। नहीं, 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 रुक जाओ। अबे वो करी आँख भाई, मैं सही बता। भैया, भैया, वो सब कोई गुड नाइट, चुपचाप सो, लास्ट हो। ये क्या बोल रहा ना? मोला ऐसे लगता है कि मैं रुद्रा के साथ हाँ, जाओ, चलो, जाओ। कहीं नहीं, मैं बतात हूँ तेला। तो भैया कहाथे हमर लेट हो गए, केक वेक तो काट रहे हैं और खाना खाओ। सब्बो झन ला एक ही चीज बोलना चाहत हन, हमन सब कोई लास्ट हरे शायद तक, है ना जी? हाँ, मिलबो ना तो व्लॉग में। जे जे हा हैप्पी बर्थडे के हो, ओमन ला सेम टू you के दे। अउ एमे अउ हैप्पी बर्थडे आप सब झन विश कर सकथो भाई रुद्रा के अभी भी बर्थडे। धन्यवाद है सब झन मोर मयारू संगवारी मन ला। कल आज के दिन अतना मोला मया कल के वीडियो में हमन सब कोई फिर एक साथ अउ मिलबो और पिक्चर देखे बर आप सब्बो झन अगर नहीं देखे हो तो जल्दी आहू। और जोरदार पिक्चर है हमर अमलेश भाई के। तो 2-4 दिन में यो रुद्र के चैनल में आ जाए। तो फिर अगले वीडियो में मिलते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्र। हमारी कत्ता रुद्र भाई बर्थडे में इतना सेटअप के साथ। नाइट के अपन मन बाथरूम आए वहाँ।